तोखे आई मुखे मारण में देरी न कंदो। नवाब खान तो हथंदे खां वठी मूंखे मारण जी पूरी कोशिश पियो करे, हिनमहिल ताईं इहो मारे न सघियो। पक्का है सुडल त इहो वक्त खे सुकून सां फसाए। ये तॾहिं ते मुंहिंजी औताक ते एॾी जासूसी कर। तोसां मुंहिंजी कहिड़ी दुश्मनी आहे ऐं तुंहिंजी जासूसी करे ऐं मां तुंहिंजे दुश्मन खे ॿुधायां। अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु तव्हांखे ॾींदासीं तकरार ड्रामे जे बारे में बेहतरीन अपडेट। दोस्तों तव्हांखे त ख़बर आहे जेको अपडेट मां ॾींदो आहियो काफ़ी ॾींहंनि खां पोइ तकरार ड्रामो अची हलियो आहे। मां तव्हांखे लगातार इहो ॿुधाईंदो आहियोसि त तकरार ड्रामो हलंदो बंदि न थींदो ऐं काफ़ी दोस्त नाराज़ थींदा यार तूं ग़लति ख़बर ॾिए थो। दोस्तों ग़लति ख़बर न हूंदी आहे, असांजी पकी ख़बर हूंदी आहे। तव्हां ॾिठो तकरार ड्रामे जी एपिसोड अची वई हिन टाइम 2 एपिसोड अची विया आहिनि, 3 अची विया आहिनि, हाणे अञा हलंदो। हाणे कॾहिं बि बंदि न थींदो ऐं आख़िर ताईं हलंदो। दोस्तों मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हाणे जेको भावाल खे ख़बर पइजी वई आहे त बख़्त गद्दार आहे। हाणे गद्दार जेको आहे बख़्त उहो भावाल खे मारण जी पूरी कोशिशि कंदो। हाणे जेको आहे दोस्तों मूसा जी बि शादी थी वेंदी ऐं मूसा जेको मूमल मूसा जी बि मटिजी चुकी आहे, उहा मूमल नाहे रही। हाणे उन जी बि शादी थी वेंदी ऐं तव्हां इहो ॾिसो दरिया ख़ान जी बि शादी थी वेंदी अनक़रीब ऐं सिंधू सां। ऐं ॿी हिसाब सां दोस्तों जेको हाणे शेर अली ऐं सिजाव जो जेको जहिड़ो हली रहियो आहे इहो बि मची वेंदो ऐं जेको आहे बख़्शलानी ॿिन्ही खे विड़ाए दूर कंदो ऐं शेर अली खे शक पइजी वियो आहे बख़्शल जे मथां, बख़्शल गद्दार आहे ऐं नवाब खान जे चवण ते कुझु न कुझु करे थो ऐं मीर बख़्शल खे पकड़ण जे लाइ कड़ोकी को न को अरींदो ऐं बख़्शल खे पकड़े उन खां पुछा कंदो तूं कहिड़े हिसाब सां कमु करीं थो ऐं उन तरीक़े सां वक़्त खे उहो क़ाबू कंदो।